बजाथे। मेरी मम्मा। और उससे आ रही, मैं देरी से नहीं आ रही हूँ। अरे मेरा बाबू, हैप्पी बर्थडे। वीडियो बना दे वो। आई। दादी जय करो, श्री शिवाय नमस्तुभ्यं करो बाबू। छोटे डेढ़ सास। है, बुआ किसकी है? छोटी बुआ, छोटे डेढ़ सास। हाय बाबू, बाबू बर्थडे में आए हैं ना, है ना? नमस्कार संगवारी हो, मैं ज्योति आप मन के स्वागत करत हूँ अपन चैनल सीजी ब्लॉगर ज्योति सूरज में। अउ आशा करत हूँ संगवारी हो आप सब स्वस्थ अउ मस्त हो। हे जय जोहार, जय जोहार बिट्टू। तो संगवारी हो, आज एक अउ नया ब्लॉग के साथ आप मन के सामने आ हूँ, है ना। तो स्वागत करत हूँ आप मन के, जोहार करत हूँ, बब्बू भी जोहार करत हे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग, आज के वीडियो में हाँ आप मन ला बताना चाहत हूँ, बहुत खुशी के साथ बताना चाहत हूँ, काबर कि ठीक एक साल पहले 31 मई 2021 को मोरे बेटू होए रिहिसे। त मैं अपन वो एक्सपीरियंस आप मन से शेयर करना चाहत हूँ संगवारी हो, काबर कि वो पल मोर बर बहुत ही ज़्यादा खुशी के रिहिसे। त मैं ओला रखना चाहत हूँ, आप मन से शेयर करना चाहत हूँ, ताकि मैं हमेशा ओला याद कर सकों, देख सकों, है ना। त वीडियो में बने रहो संगवारी हो। संगवारी हो, मैं हा शुरुआत करत हूँ, कहाँ शुरुआत करूँ? मैं हा शुरुआत करत हूँ पहला जो शुरू के जो महीना रिहिसे, मतलब चौथा महीना तक जब बब्बू पेट में रिहिसे, है ना, तो चौथा महीना तक तो बहुत ही ज़्यादा परेशानी होइस मोला, बहुत ज़्यादा एकदम अजीब अजीब लगे, खाए के मन नहीं लगे, थोड़ा उल्टी टाइप लगे, उल्टी होए नहीं हालांकि, लेकिन वैसे ही लगे, मतलब ऐसे कॉमन जो अक्सर होथे ही प्रेगनेंसी में, है ना। तो वो सब होए मोला बहुत ही मुश्किल से शुरू के 4 महीना कटिस हे। फिर जैसे जैसे कट गे, फिर जैसे पाँचवा महीना लगिस हे बब्बू ला, तो ये मतलब मैं वो फील करे लग गई हूँ बब्बू ला, मतलब पाँचवा महीना से थोड़ा थोड़ा हलचल बहुत जल्दी लगिस मोला, काबर 6 महीना 7 महीना में हलचल पता चलथे, लेकिन मोला पाँचवा महीना में एकर होए के एहसास मतलब होए लग गे। फिर ओकर बाद छठवां महीना जब आइस हे तो ज़्यादा ही एहसास होए लग गे। अउ इतना, मतलब चौथा बोलत हूँ, पाँचवा महीना लगिस ना, तो जो एलर्जी वगैरह सब रिहिस, जो खाए के मन नहीं लगे और उल्टी चक्कर ये सब जो भी रिहिस हे वो ख़त्म हो गिस पाँचवा महीना से। फिर छठवां महीना में का होइस हे, अउ ज़्यादा बब्बू ला फील करे लग गे, बहुत ज़्यादा हलचल करना शुरू कर दे रिहिस हे छठवां महीना में बिट्टू हा। अउ सातवां महीना में गोद भराई, जो कि बहुत ही अच्छा से मनाइस हे सब झन, बहुत ही प्यार अउ सब मिलिस मोला, केयर मिलिस सबसे। बहुत ही अच्छा से मैं अपन गोद भराई सेलिब्रेट करे हूँ, मोला बहुत ही अच्छा लगिस, बहुत मजा आइस ओ दिन, है ना। बस अपन मायके वाले मन ला बहुत ज़्यादा मिस करे हूँ ओ दिन में। फिर आठवां महीना लगिस हे, फिर थोड़ा थोड़ा डर शुरू हो गे कि का होही, कैसे होही करके, बहुत ज़्यादा मैं डरत रहे हूँ। फिर आठवां महीना भी निकल गे रिहिस हे, फिर नौवां महीना में डेट मिल गे। डेट मिले रिहिस हे मोला जून के 5-6 तारीख को, जून के 6 तारीख। त जून के 6 तारीख आए से पहले ही 31 मई को रात में हमन हा, मोला लगिस 3 बजे रात के हॉस्पिटल जाना है, कुछ ऐसे चेंजेस आइस हे मोर में, तो फिर हमन के तुरंत हॉस्पिटल गे हन, यहाँ के पास के हॉस्पिटल, काबर कि वो टाइम वही ज़्यादा सुविधा लगत रहिस हे हॉस्पिटल हा। फिर ओकर बाद हमन हॉस्पिटल पहुँचे हन, तो हॉस्पिटल में चेक वगैरह करिस, चेकअप वगैरह करिस हे कि का है का नहीं करके, तो वो मन बोलथे कि हमन नहीं कर सकन ऑपरेशन, हो सकथे नॉर्मल भी हो सकथे लेकिन ऑपरेशन से भी हो सकथे, ऐसे करके वो मन थोड़ा डर जाहिर करिस हे। तो वो मन मोला तुरंत फिर रायपुर के हॉस्पिटल में रिफर करिस हे। फिर 1 घंटा बाद गाड़ी आइस हे, फिर मोला, मम्मी ला अउ बिट्टू के पापा तीनों झन मतलब गे हन गाड़ी में बैठ के। फिर वहाँ के फॉर्म हम जो भी फॉर्मेलिटीज़ लगथे ओला कंप्लीट करिस हे। बिट्टू आ तो संगवारी हो, बिट्टू बहुत, माऊ क्या कर रहे हो बिट्टू? जो भी फॉर्मेलिटीज़ लगथे फॉर्म वगैरह के वो करिस हे कंप्लीट एकर पापा, अउ मोरो कोविड टेस्ट वगैरह होइस हे। फिर ओकर बाद मोला डिलीवरी वार्ड में लेके गिस हे, मतलब बहुत जल्दी प्रोसेस हो गे, ज़्यादा टाइम नहीं लगिस हे। फिर मोला करीबन 9 बजे करीब एडमिट लिस हे वहाँ डिलीवरी वार्ड में। 9 बजे जब मोला मतलब एडमिट करिस वहाँ, फिर जो वहाँ के मैं बता नहीं सकूँ संगवारी, हम जाते साथ मोला का देखे ल पड़िस, तो कतना वहाँ मतलब वाकई में नर्क ही बोल सकथो। बहुत ही ज़्यादा दर्दनाक, बहुत ही खतरनाक स्थिति रहिस हे, अउ वो समय के कंडीशन रहिस हे, मैं बता नहीं सकूँ, बहुत ही ज़्यादा डरावना रहिस हे, बहुत ही दर्दनाक रहिस हे। मैं बहुत ही ज़्यादा रोना आत रहिस मोला देख के, अउ का होने वाला है का नहीं करके बहुत बहुत ज़्यादा डरत रहेंव मैं। तो संगवारी हो, जब मैं वहाँ गे हों त समझ तो आ गे कि मैं का पता नहीं का होही, इस टाइप के लगत रहिस हे, बहुत ही ज़्यादा डरत रहेंव मैं। फिर का होइस हे, इंजेक्शन वगैरह लगाइस हे, दर्द वगैरह के दवाई दिस हे, ओकर बाद शुरू प्रोसेस। फिर जो 9 बजे से मैं हा मतलब वहाँ इंटर करे रहेंव, ओकर बाद वेट करत करत पेन थोड़ा बढ़त गिस हे। फिर ओकर बाद 4 बज के दोपहर के, मतलब शाम के 4 बज के, सॉरी, 4 बजे मोला ऑपरेशन थिएटर लेगे, 4 बजे करीब। फिर ऑपरेशन थिएटर लेके फिर अब काबर बब्बू के हार्ट बीट कम होथे ऐसे करके डॉक्टर मन बोलिस हे ना, जब उमन लगिस हे कि हाँ अब ऑपरेशन करना ही है करके, तो फिर मोला 4 बजे करीब वहाँ शिफ्ट करिस ऑपरेशन थिएटर में। और पेन भी इतना बढ़ गे रहिस हे कि कुछ समझ नहीं आत रहिस हे, मैं तो बेहोश ही रहेंव बहुत ज़्यादा दर्द में। ओकर बाद पूरा ऑपरेशन मतलब शुरू करिस हे उमन डॉक्टर मन ह, और 4 बज के 35 मिनट में दोपहर मतलब शाम के बब्बू हो गे। और जब होइस हे त मोला दिखाइस हे, तो पहला जो झलक रहिस हे बिट्टू के, ऐसे तो आँख में पट्टी रहिस हे तब समझ नहीं आत रहिस हे, पहले हल्का हल्का आवाज़ ओकर रोए के आत रहिस हे। वो दिन वाकई नहीं भूले के लायक नहीं है। हाँ बिट्टू, है ना, वो दिन भूले के लायक बिल्कुल भी नहीं है। फिर ओकर बाद मोला दिखाइस हे कि का होइस, पहले ऐसे पूछिस हे, हाँ आ रही माऊ, का होइस ऐसे करके, तो मैं बोले लड़का होय ऐसे करके। और वाकई में मोर पहली समझ पता चल गइस कि लड़का ही होही करके, और मोला दिखाइस हे कि लड़का हो गया ऐसे करके, बधाई हो ऐसे करके बोलिस हे। फिर बब्बू ला बाहर लेके आइस हे एकर दादी और पापा के पास। तो संगवारी हो, ओकर बाद जब बब्बू ला ओकर दादी और पापा देखिस हे, नर्स मन ला शगुन भी दिस हे खुशी के कारण, है ना। और लड़का होय करके तो अउ ज़्यादा खुश हो गे रहिस हे। ऐसे हमारे यहाँ कोई ये नहीं रहिस हे कि लड़का लड़की से कुछ भी होतिस, खुशी तो रहिस हे। पहला बच्चा खुशी बहुत ज़्यादा रहिथे, सब झन बर रहिथे। और फिर आगे मैं बताहूँ आप मन ला थोड़ा देर बाद, है ना। तो वीडियो में बने रहो संगवारी हो, आगे में का का होइस हे ओकर बाद मैं आप मन ला बताहूँ। संगवारी हो, मैं अभी सो गे रहेंव, अब उठ चुके हूँ। काबर कि शाम को भी अब मेहमान वेहमान आना शुरू हो जाही, है ना। मेहमान आही तहन ले वीडियो भी नहीं शूट कर पाऊँ ठीक से, और बिजी हो जाऊँ करके थोड़ा सा आराम कर लेथों सोचे हूँ। पूरा गद्दा वद्दा सब आ चुके हैं, और देखो कूलर वगैरह भी आ गए हैं, है ना। कल के सब तैयारी हरे संगवारी हो, मेहमान तो आज ही से आही, तो सब लगही। और पार्टी के भी वहाँ यहाँ दिखथे वैसे, लेकिन अभी पता नहीं दिखही के नहीं। जहाँ पे पार्टी होने वाला है वो भी टेंट वगैरह खड़ा होना शुरू ही हो गए है। मैं कहाँ रहेंव संगवारी, मैं खुद भूल गया हूँ। बब्बू हो गए ओकर बाद से ना। संगवारी हो, बिट्टू के दादी और बिट्टू के पापा हा जो केयर वो टाइम मोर करिस हे बहुत ही ज़्यादा, काबर के ऑपरेशन वाले मन ला बहुत ही ज़्यादा केयर के ज़रूरत रहिथे, है ना। त वो टाइम बहुत ही ज़्यादा मन बहुत सेवा जतन करिस मोर, है ना, मैं नहीं भूल सकूँ दिन ला। बहुत ही ज़्यादा पेनफुल भी रहिस हे ऑपरेशन के बाद, बहुत ही ज़्यादा 1-2 महीना तक लगथे ही, है ना, बहुत ज़्यादा। तो मम्मी ह बहुत ज़्यादा मोर केयर करिस हे, है ना। हाँ, फिर ओकर अगले दिन बब्बू के दादा आइस हे, मैं तो ओकर चेहरा नहीं देखत रहेंव, पापा इतना ज़्यादा खुश रहिस हे, उतना इमोशनल ओकर चेहरा, मतलब आँख से ऐसे लगत रहिस कि आंसू आत हे करके। पापा बहुत ज़्यादा इमोशनल हो, बहुत ज़्यादा खुशी रहिस ओकर आँख में, मैं देखे हूँ वो चीज़ ला। और फिर धीरे धीरे करके ओकर चाचू देखिस हे, ओकर धीरे धीरे करके सब आगे देखिस फिर। और कोविड भी चलत रहिस करके ज़्यादातर हॉस्पिटल में तो नहीं आइस संगवारी हो। संगवारी हो, अब मैं नीचे आ चुके हूँ। जैसे कि आप मन ला बताओं, तैयारी शुरू हो गए है, मेहमान भी अब आने ही वाला है। मेहमान मतलब आप मन खुद देखो कि कौन कौन आने वाला है, पता चल जाही, है ना। आओ इधर आओ, आ जाओ। नहीं, फिर ओकर ना जब बब्बू मतलब हॉस्पिटल में रहिस हे, ओकर बाद 4 दिन, 4 या 5 दिन रखिस हे, ओकर बाद छुट्टी दे दिस। ब्लेस you Bittu. 4 या 5 दिन में ना छुट्टी दे दिस मोला, है ना। तो फिर आहन घर, अब बहुत मुश्किल से वो दिन कटिस हॉस्पिटल में, भीड़ भी वैसी रहिस हे। और बहुत ज़्यादा सर दुखे, काबर के एनेस्थीसिया जब दे रहिस हे तो उस समय से मैं बेड से मतलब उठ ही नहीं पात रहेंव, उठों तो सर दर्द एकदम शुरू हो जाए। वैसे घर आके भी ना, जब तक एनेस्थीसिया के असर रहिस हे तब तक बहुत ज़्यादा दर्द होत रहिस सिर ह मोर। फिर ओकर बाद ठीक हो गे हफ्ता भर में। हफ्ता भर में ठीक हो गे। फिर मोला भी ठीक होए में महीना, 1.5 महीना, 2 महीना तक लगिस हे। तब तक फिर का बिट्टू ह धीरे धीरे बड़े होत गिस हे। बहुत 3-4 महीना तक बहुत परेशान करिस हे, सोए नहीं दे रात को, दिन भर, रात भर जगे और दिन भर सोए, कोई भी आए तो सोएच रहे। तो हमन बोलन रात को आहू, रात को जगे रहिथे करके। तो ऐसे ही होए, बहुत बहुत बदमाश है, अभी तक एकर बदमाशी है। अब तो दिन ब दिन बढ़ते जात हे एकर बदमाशी, जैसे जैसे बड़े होत हे। ये देख लो, अभी भी खैर एकर बदमाशी देख के ही हमन खुश रहिथन, है ना। त संगवारी हो, मैं बस इतना कहना चाहता हूँ कि मोर बेटा ला बहुत बहुत ब्लेसिंग्स दो, आशीर्वाद दो। और का बोलूँ, भगवान भी एला मोर उम्र दे दे। सब अपन जैसे मम्मी मन चाहथे अपन बच्चा बर, है ना, वैसी हमन बहुत खुश हन बब्बू से, बहुत ज़्यादा। जब से होए तब से हमर मन के पूरा ज़िंदगी बदल गे हे। बिट्टू, बिट्टू ला बीच बीच में बहुत ज़्यादा चोट भी लगे हे। हमर बोल सकथन लापरवाही भी बोल सकथन, अउ अब जैसे होना रहिथे वो तो होके रहिथे ना संगवारी हो, त थोड़ा बहुत चोट भी आए हे एला। हाँ बिट्टू, लेकिन अब ठीक है, है ना। तो संगवारी हो, अतने बस रहिस हे। देखत देखत 1 साल हो गे बिट्टू ला, एकदम कैसे कटिस वो दिन समझ नहीं आइस हे। अच्छा से खुशी खुशी निपट गे हर दिन, एक एक दिन अच्छा से कटिस हे। तो अब यहीं तक रहिस मोर वीडियो, मोर थोड़ा बहुत एक्सपीरियंस जो रहिस वो मैं बता देंव संगवारी हो। कोई कमेंट, कोई क्वेश्चन, कोई कमेंट रही, जरूर कमेंट करके बताहू, है ना, कमेंट जरूर करहू। अउ मोर बब्बू ला बहुत सारा संगवारी हो। अब बस इंतज़ार है, मेहमान मन, बड़ी मम्मी मन आने वाला है। सॉरी, बता देंव, है ना, बताहूँ नहीं, कैसे जानहू। तो बड़ी मम्मी मन आने वाला है, तो वीडियो में बने रहो संगवारी हो, आप मन ला दिखाऊँ। ले, एक बार वो मया कर ले अपन, ये ला, का बोलथे? भतीजा ला। अच्छा, मोर कुछ बुरा लग कर ना। आई, आई। दादी जय करो, श्री शिवाय नमः तुभ्यं करो बाबू। बुआ, बुआ। हाँ बिट्टू, बुआ, बिट्टू, बुआ। हाँ, माओ। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। क्या हुआ, माओ? खुश रहो, बुआ, बिट्टू। अच्छा है। अरे, हम मोर छोटे डेढ़ सास है। बुआ किसकी है? छोटी बुआ, छोटे डेढ़ सास। हाय बाबू, बाबू बर्थडे में आए हैं ना? है बच्चा, दे दो मेरे को, दे दो। Thank you. आजकल देल सीखे, लेकिन हाथ से छूटे नहीं ना। चलो, राधे राधे करो, राधे राधे करो। बेटा, राधे राधे। राधे राधे बिट्टू। हाँ। अरे वाह, अरे वाह। अच्छे से खा। हमारे यहाँ कौन आया? खोल रहा है दरवाजा बिट्टू। ये नानी आई, नानी आई, अबे बैठ गई स्कूटी में। बहुत मुश्किल से बैठी, तबीयत ठीक नहीं है ना बेटा। ओ, अरे पापा, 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 चलो, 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 अंदर चलो। कौन आया बाबू? अरे पापा। कौन पापा? कहाँ पापा? रहा ना। बड़े पापा, बड़ा पापा। खुश रहो। नानी फिर। कौन कौन आ? अभी तो वही कल देखत रहते हैं। कल देखत रहा रे। कल तमाशा देख। मम्मी करते भाई सपोर्ट, देखो, वो पहले से ही हाय कर रहा था। तुम्हारा कौन छोड़ी? ज्योति। हाँ, ये दे। का करी से? बस वाला रोका रोक। अब बाइक चढ़ा दी। खुश रहो नीलू। कहाँ से वीडियो बना? ए ले। गाली। नीलू, ऐसे करके छोड़ दो, ऐसे। नेट निकालो। जा, जा। तो रोवत हे, आते ही पोंगा बजा के। मेरी मम्मा, मिट्टू। और उससे आ रही, मैं देरी से नहीं आ रही हूँ। सगे मम्मी। चल मोटा का हाथ। हमर रेंगा तहान। अच्छा। पैदल आ। नानी का मुंह से निकल गई। अरे मेरे बाबू, हैप्पी बर्थडे। वीडियो बना दे वो। मुर्रो के। मुर्रो, कौन कौन जुड़ा जाना? इधर नहीं अच्छा। बाबू। इसका भी है, इसका भी वीडियो। मेरे बच्चे को देखो, चुम्मा। वीडियो, मेरे बच्चे को वीडियो। मैं सॉरी का फोन नहीं उठाया था। ये देख, बुआ क्या लाई है? बुआ क्या लाई है? ये दे, ये दे, बुआ जलेबी लाई है बाबू के लिए। हैप्पी बर्थडे मेरे कुंदरू। 1 साल का हो गया रे मेरा गोलू, गोलू। ये मीठा नहीं पसंद है। अपन हाथ से खाते हैं। ये ले, बांट दे, धर ले, धर, धर। तो संगवारी हो, देखत हो आप मन, नानी, बड़ी मम्मी, भैया सब आ गए, दीदी मन ह। और एक झन अउ दीदी अभी अवैया है, भैया भैया करके। चैनल में पहली बार हो, सब्सक्राइब कर लो, काबर कि कल आने वाला है पूरा पूजा और बर्थडे पार्टी के वीडियो। त संगवारी हो, सब्सक्राइब कर लो, ताकि वो मिस मत करो, है ना। त ठीक है संगवारी हो, पहली बार हो, सब्सक्राइब कर दो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, कमेंट करके ज़रूर बताओ संगवारी हो कि कैसे लगिस आज के मतलब। ठीक है, जय जोहार, जय छत्तीसगढ़।